पिछले कई महीनों से डुवर्स के नागरकटा क्षेत्र के युवा वर्ग, साथ ही सर्व भारतीय आदिवासी विकास संस्था के लोग नागरकटा क्षेत्र में वीर बिरसा मुंडा का एक मूर्ति का स्थापना हो, इसलिए लगातार रूप से संघर्ष कर रहे थे। कई अटूट प्रयास के बाद नागरकटा विधायक सुकरा मुंडा और नागरकटा तृणमूल कांग्रेस सभापति मनोज मुंडा के सहयोग में आगामी 15 नवंबर को 145वां वीर बिरसा मुंडा जन्म जयंती के उपलक्ष्य में नागरकटा क्षेत्र के एकलव्य मॉडल स्कूल के सामने बिरसा पार्क में मूर्ति की स्थापना की जाएगी। इस समारोह को करने के लिए आज नागरकटा के आदिवासी चर्चा केंद्र में एक सभा का आयोजन किया गया था। सभा में वीर बिरसा मुंडा जन्म जयंती और मूर्ति स्थापना कमेटी का गठन भी किया गया। आज हम यहाँ मीटिंग बैठी आदिवासी चर्चा केंद्र में, एकर में हम जिस विषय के लेके बैठी हम, लेकिन बहुत ही अच्छा बात है के और हमके मुख्य विषय रहे कि जे 15 तारीख के, 15 नवंबर जे है, ओकर में विश्व जयंती जे हम मनाब और ओकर में हमके किस तरीके से विश्व जयंती के मनाए है और किस तरीके से प्रोग्राम के हमके चलाए है और हमके जे आदिवासी भाई बना है, नागरकटा ब्लॉक करके हैं आदिवासी भाई बने, उनके बहुत दिन से ही सपना रहे कि हमके नागरकटा ब्लॉक में एक तो बिरसा मुंडा का एक तो स्टेचू बनी बोल के, जो कि बहुत बहुत संगठन में भी मन के बोल रहा है, बहुत संगठन में बोल रहा है के, लेकिन सही तरीके से नहीं होला। लेकिन आज ये चीज़ हमें के लगे होए चला है, जो कि हम 14 नवंबर, 15 नवंबर के हम के करे जात और हम इनकर जे बिरसा जयंती है फिर सही तरीके से करब और इकर में हमके सहयोग करत है हम इनकर श्री सुकरा मुंडा जी, एमएलए नागरकटा ब्लॉक कर और हम इनकर जे मनोज मुंडा प्रधान सर भी बहुत ज़्यादा हमके सपोर्ट करत है। उमन के सहयोग से ही प्रोग्राम के हम सपोर्ट करत थी और चला थी और उनका हम बहुत बहुत धन्यवाद दो थी कि हम इनके तो अच्छा मैंने इतना अच्छा मौका दिलाए कि हम इस प्रोग्राम के चला सकब और हम इन प्रोग्राम के सही तरीके से आगे बढ़ा सकब। और आने वाला दिन में जो भी काम काज हुई तो सबके लेके हम और हमके आदिवासी मन लगे, जितना भी काम काज हुई, सबके हम अच्छा से लेके चला और उनके अच्छे से सबको मिलके सब में काम करा।